2 घंटा के लिए आपको सादर समर्पित है। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की, प्रेम से बोलो शंकर भगवान की। चलिए। लखन सिया राम चंद्र की जय। बोले गजानंद स्वामी की जय हो, बोले वीर बजरंग बली की जय हो, बोले शंकर भगवान की जय हो। जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिके जी। नवा जनम देथे तब ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू झन भूला माँ बाप ला। झन भूला माँ बाप ला। झन भूला माँ बाप ला। बोलिए अपने अपने माता पिता की जय हो। बोलिए भारत माता की जय हो। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय हो। हरि ओम। भारत माता के राज पइयाँ मैं लागँव राम। हरि ओम। भारत माता के आरती उतारँव राम। हरि ओम। हरि ओम। मैं लागंव आरती उतारंव राम, पैया मैं लागंव राम। यो। हरि ओम। या, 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 या। अच्छा। ओ, ओ। या। पैया मैं लागंव। यो इंडियन। हाँ, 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 हाँ। नहीं, नहीं, नहीं। हाँ, हाँ, हाँ। या, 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 या। नहीं। यो पुरानी फुल बात, यो इंडियन। हाँ? हमसे गद्दारी करेगा, हमसे गद्दारी करेगा तो मुंह के बल गिरेगा ही गिरेगा। हाँ, तुम लोग नहीं जानते हो कि हम लोग कौन हैं। कैसे जानोगे, कैसे जानोगे? हम तो तुम्हारे भारत देश पर अभी अभी आए हैं। हाँ, और हमारा नजर जिस देश के ऊपर गड़ जाता है ना, उस देश को हम अपना गुलाम बना लेते हैं, गुलाम। हाँ, और अब की बार हम तुम्हारे भारत देश को, तुम्हारे हिंदुस्तान को हम अपना गुलाम बनाएंगे, गुलाम, गुलाम, गुलाम। नहीं, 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 नहीं। हे अंग्रेजों, हमने तुम्हारा क्या बिगाड़ा है? अरे, हमने तुम्हारा क्या बिगाड़ा है जो जंजीरों से बांधकर हमें घसीट घसीट कर मार रहे हो? हमने तुम्हारा क्या बिगाड़ा है? हमने तुम्हारा क्या बिगाड़ा है? अच्छा, हमने तुम्हारा क्या बिगाड़ा बोल रहे हो? हाँ? बस हमें इतना बता दो कि तुम्हारे बाकी साथी कहाँ हैं? तुम लोग तो हमारे गिरफ्त में हो, लेकिन जो बाकी साथी भगा गए हैं, हमसे गद्दारी कर रहे हैं, उनके नेम बताओ, नेम, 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 नेम। नहीं, नहीं, नहीं। कसम है भारत माता की और कसम है जन्म देने वाली अपनी माता की और कसम है मुझे भारतवासियों की। मर जाएंगे, मिट जाएंगे, लेकिन हम अपने साथी भाइयों का नाम नहीं बताएंगे, क्योंकि एक बेटा अपने भारत माता के साथ कैसे गद्दारी कर सकता है? अरे, एक बेटा जो जन्म देने वाली माता के साथ कैसे गद्दारी कर सकता है? अरे, जिसने हमको दूध पिलाया, जिसने उंगली पकड़कर हमको चलना सिखाया, हमने जन्म देने वाली माता के साथ कैसे गद्दारी कर सकते हैं? और हम अपने भारतवासियों के साथ गद्दारी नहीं करेंगे। मर जाएंगे, सूली पर चढ़ जाएंगे, पर हम अपना जुबान नहीं खोलेंगे, नहीं खोलेंगे। लो और मारो, लो, लो, लो। हमें पानी दो, हमें प्यास लगा है, हमको पानी दो, पिला दो, हमें पानी दो, पिला दो, हमें पानी दो। अच्छा, तुम लोगों को वाटर चाहिए, वाटर। ये लो, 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 ये लो, ये लो, ये लो, ये लो, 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 लो। तुम्हें तो पानी तो पानी क्या, पानी का ये एक बूंद भी नसीब नहीं होगा जब तक तुम अपने साथियों का नाम नहीं बता देते। हे अंग्रेजों, हमें पानी नहीं दिया तो कोई बात नहीं, लेकिन हमें खाना तो खिला दो। हम भूखे हैं, हमें खाना दो, हमें खाना दो, हमें खाना दो। अच्छा, तुम लोगों को खाना चाहिए? ये लो, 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 ये लो। ना ही तुम लोगों को पानी मिलेगा और ना ही तुम लोगों को खाना मिलेगा। मर जाओ, लेकिन तुम लोगों को कुछ नहीं मिलेगा। हाँ, मिलेगा तो सिर्फ तुम्हें दर्द ही मिलेगा, दर्द, ना दवा ही मिलेगा। हाँ, बस तुम अपने साथियों का नाम बता दो, हम तुम्हें छोड़ देंगे। ये भारत मैया, हे माँ, आज तोर चरण में तोर लाल मन आए हे माँ। ये दसों उंगली के विनती हे मैया, तोर वीर सपूत मन ला भेज मैया, तोर वीर सपूत मन ला भेज माँ। आज ये अंग्रेज मन के जुलुम ले माँ, एकर जंजीर ले माँ, हमन ला छोड़वाए बर माँ, तोर बेटा मन ला भेज दाई, तोर बेटा मन ला भेज, भेज माँ। ए हिंदुस्तानियों, तुम लोग ऐसे नहीं बोलोगे ना? हाँ, हाँ, या, या, नहीं, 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 या। तुम लोगों को किसको बुलाना, बुला लो, क्योंकि तुम्हारा सुनने वाला यहाँ कोई नहीं है, क्योंकि तुम्हारा भारत देश, हाँ, और प्यार से क्या कहते हैं तुम्हारे भारत देश को? बोलो, बोलो, प्यार से क्या कहते हो? सोन का चिड़िया। वाह रे सोन का चिड़िया, तुम्हारे सोन के चिड़िया को अपने पिंजरे में कैद कर लेंगे। आज तुम्हारा सुनने वाला यहाँ कोई नहीं है। जैसे लकड़ी को दीमक जीरे के करके खा जाता है ना, उसी प्रकार हम भी तुम्हारे भारत देश को अपना गुलाम बना लेंगे। आज तुम्हारा सुनने वाला यहाँ कोई नहीं है। ए अंग्रेजों, ये लोग ऐसे नहीं मानेंगे ना। हाँ, मसाल लाओ, मसाल, मसाल को जल्दी उसके मुंह पर डाल दो। कैसे नहीं बोलेगा? बोलो, बोलो, बोलो। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, छोड़ दो हमें, छोड़ दो। ऐ अंग्रेजों, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, बाजुए कातिल में है। अच्छा, बंधे हो जंजीर से, बड़ी बड़ी बातें करते हो। यो इंडिया, हरि ओम। भारत माता के राम, आरती उतारा राम। यो भारत माता के राम, भैया मला गौरा। हरि ओम, भारत माता के राम, भैया मला गौरा। अरे अंग्रेजों, ये भारत देश छोड़कर चले जाओ और इस भारत देश को कभी मुड़ कर मत देखना। भैया मला गौरा। हरि ओम, भारत माता के राम, भैया मला गौरा। आज हमारा देश आजाद हो गया। अंग्रेज हमारे देश को छोड़कर चले गए अपने देश। ये तीन रंग का झंडा, हाँ, हमें यही सिखाता है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई। हाँ, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हमारे भारत देश में अनेक प्रकार के जाति हैं, लेकिन हम एकता से रहते हैं और एकता का प्रतीक हमारा ये तीन रंग का झंडा है, जो सदैव लहराता है और लहराता रहेगा। बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हमारा, हमारा, सारे जहां सारे जहां से अच्छा, हिंदोस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। सारे जहां से अच्छा, हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं उसके, ऐ गुलसितां हमारा। चलो। सारे जय भवानी। चलो, छत्तीसगढ़ में खुशियां मनाया जा रहा है, उस खुशियों को तबाह कर देंगे, नाश कर देंगे। कमांडो, कमांडो चार्ली 1, अभी अभी नक्सलाइट ने हमारे छत्तीसगढ़ पर हमला बोल दिया है, उसका जवाब देने के लिए तैयार हो। Commando Charlie 1, fire, fire, fire. हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा, हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। वंदे मातरम। वंदे मातरम, मातरम। ए सारे जहां से अच्छा, हिंदुस्तां हमारा, हमारा, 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 सारे जहां से अच्छा। ओ मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे बसंती चोला, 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 मेरा रंग दे बसंती चोला। माही रंग दे, माही रंग दे, माही रंग दे, माही रंग दे, माही रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, माही रंग दे। मेरा रंग दे बसंती चोला, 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 मेरा रंग दे बसंती चोला। प्रेम से बोलो भारत माता की जय हो। छत्तीसगढ़ महतारी की जय हो। विश्व जननी भारत माता, जेकर एकलौती दुलौरिन बेटी, ये छत्तीसगढ़ महतारी के पावन करो बसे पावन ग्राम, अयोध्या बरोबर ये धाम, गोकुल बरोबर ये नगर, कनेरी के पावन भुइयां में, पीतर पक्ष के पावन पर्व में ये राम नाम के गंगा बहाए बर जावत हे। त आओ, इही गंगा, इही भवसागर म डुबकी लगावन अउ ये भवसागर ले पार हो जावन। काबर? ये मानुष तन चोला हे, काया हे, 84 लाख योनि ल भोगे के बाद में ये मानुष तन मिले हे संतो। त आओ, हम सब मिलजुल के भगवान के भजन करन, भगवान के गुण गान, तभे ये भवसागर ले पार हो सकथन। त आओ, त सबले पहिली मंच म विराजमान ब्रह्मा विष्णु महेश के समान दूध अउ पानी के निर्माण करइया, अलग करइया हमर निर्णायक गुरु जी मन के श्री चरण म नमन हे, नमन हे। ओकरे संग संग गुत्तुर गुत्तुर वाणी के बोलइया, ये राम नाम के डोंगा ल खोवइया, आगू बढ़इया हमर उद्घोषक महोदय जी के श्री चरण म नमन हे, नमन हे। अउ ये जम्मो हमर ममतामयी करुणामयी महतारी मन ला, दीदी मन ला, भौजी मन ला, काकी मन ला अउ नान नान लइका मन ला, ये डहर हमर बबा, हमर भइया, हमर कका अउ हमर हमजोली भाई मन ला अउ गोटी बाटी के खेलइया नान नान लइका मन ला अउ जम्मो आयोजक परिवार ला ये छत्तीसगढ़ी लोकप्रिय बालकृष्ण रामधुनी मंडली, ग्राम बोईडीह, जिला संस्कारधानी, राजनांदगांव के अबोध अज्ञानी लइका मन के डहार ले कोनो प्रकार के गलती होही, ओला अपन लइका जान के क्षमा करू, क्षमा करू, क्षमा करू। बोले अम्बे मैया की जय हो, बोले काली मैया की जय हो। सदा भवानी दायिनी सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करे। ब्रह्मा विष्णु महेश, ब्रह्मा विष्णु महेश। बघवा सवारी सजाए, ये सजाए वो दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। बोली अम्बे मैया की जय हो। जय। बघवा सवारी सजाए, हे सजाए ओ दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। बघवा सवारी सजाए, हे सजाए ओ दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। ए बघवा सवारी सजाए, हे सजाए ओ दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। बघवा सवारी सजाए, हे सजाए ओ दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। महिषासुर ला मार गिराए, ए मोर दाई, महिषासुर ला मार गिराए। महिषासुर ला मार गिराए, ए मोर दाई, महिषासुर ला मार गिराए। महिषासुर यमन, महिषासुर, त्रिलोक विजेता, महिषासुर। ए संजय, कौन से, कहाँ ले आए, कौन दुर्गा हे? अउ दिखे म तो बड़ सुंदर लागत हस। तैं मोर पटरानी बन जा। तीनों लोक में मिलके राज करबो। तीनों लोक में। हे महिषा। हाँ। तैं मोला कोन ए कथस ना? हाँ। कहाँ ले आए कथस ना? हाँ। बड़े कान दे के सुन। अच्छा। मोर नाव दुर्गा हे, दुर्गा, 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 दुर्गा। ओ। मैं स्वर्ग लोक ले आए हँव। अच्छा। स्वर्ग लोक ले। ओ। तुमन मन के अत्याचार ला देख के ना। हाँ। सब देवता मन मिलके बनाए। अच्छा। ये सृष्टि में ना। हाँ। मैं तुँहर मन के अंत करे बर आए हँव। ओ। नाश करे बर आए हँव। अच्छा। ये अभिमानी दानव। हाँ। तैं मोला अपन पटरानी बनाहूँ कथस ना। हो। ये रणभुइयाँ मा युद्ध कर ले। अच्छा। अगर तैं युद्ध मा विजयी हो जाबे ना। हाँ। मैं तोर जरूर पटरानी बनहूँ। अच्छा। हाँ। ओ। एक नारी होके महाबली महिषासुर से युद्ध करबे। ऐसा बोल। ऐसा बोल। हे महिषा। हाँ। तोर पाप के घड़ा भर चुके हे। अच्छा। ये पाप के घड़ा ला तोड़े ला पड़ही। ओ। तोड़े ला पड़ही। अच्छा। बघवा सवारी सजाए, ए सजाए वो दुर्गा। महिषासुर ला मार गिराए। बघवा सवारी सजाए, ए सजाए दुर्गा। महिषासुर ला मार गिराए। बघवा सवारी सजाए, ए सजाए दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। धरम ध्वजा फहराए, ए मोर दाई, धरम ध्वजा फहराए। धरम ध्वजा फहराए, ए मोर दाई, धरम ध्वजा फहराए। हे महिषा। हाँ। सुन मोर बात ध्यान से। अच्छा। ये रन भुइयां ला छोड़ के पताल लोक चले जा। अच्छा। या फिर तैं मोर शरण में आ जा। ओ। मैं तोला क्षमा कर दिहूँ। अच्छा। क्षमा कर दिहूँ। ओ। ये महिषा तोर शरण में आही, या फिर ये रन भुइयां ला छोड़ के पताल लोक जाही। असंभव! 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 ए माया! हाँ महाराज, हाँ। ये नारी ला! हाँ महाराज। रन भुइयां में परास करो। हाँ महाराज। तीनों लोक के महारानी बनाबो। हाँ महाराज, हाँ बनाबो। तीनों लोक के। हाँ। हे महिषा, दिन में दिन तोर पाप के घड़ा बढ़त, बढ़त, बढ़त जात हे। ओ। अब तो ये पाप के घड़ा ला तोड़े ला पड़ही। अब तो तोर मरना निश्चित हे, तोर संग तोर माया के मरना घलो निश्चित हे। आ रन भुइयां में। बघवा सवारी सजाए, ए सजाए वो दुर्गा। महिषासुर ला मार गिराए। बघवा सवारी सजाए, ए सजाए वो दुर्गा, महिषासुर ला मार गिराए। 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 हे महिषा, तैं मोर शरण में आके तर गिस। हे महिषा, जा, आज ले तैं यमलोक में जा, हाँ, यमलोक में जा, यमराज के सवारी होबे, हाँ, संग में तैं मोर चरण में खुंदा के, मोर चरण सन तैं पूजा पाबे, हाँ, महिषा, तैं पूजा पाबे। ये महिषा तो मोर शरण में आके तर गे, बच गे वो रक्तबीज दानव, अउ वो रक्तबीज दानव ला मारे बर ना, मोर बहिनी कालिका ला बुलाथों, उही ओकर नाश करही, उही ओकर संहार करही, तभे जग के कल्याण होही, जग के उद्धार होही। हे बहिनी कालिका, हे बहिनी काली, प्रसन्न हो, प्रकट हो, प्रसन्न हो, प्रसन्न हो, प्रसन्न हो। प्रणाम देवी, प्रणाम। का होगे देवी, आज तैं मोला याद करे हस? अइसे का काम पड़ गे? बता, मोर लइक होही ना, ओ कार्य ला मैं जरूर पूर्ण करिहूँ। बता देवी, बता, बता। का बताओं बहिनी कालिका, मैं वो रक्तबीज दानव जथे अउ दानव उत्पन्न हो जथे। अरे ये सृष्टि में त्राहि त्राहि मच गे हे, हाहाकार मच गे हे। जा बहिनी कालिका, तहीं ओकर नाश कर, तहीं ओकर संहार कर, तभे जग के कल्याण होही, जग के उद्धार होही, हाँ, जग के उद्धार होही। जइसे तोर आज्ञा देवी, मैं अभी जावत हूँ, वो रक्तबीज दानव के गला ला काट के रक्त के सेवन करके ओकर नाश करके जग के कल्याण करत हूँ, जग के उद्धार करत हूँ। मोला आज्ञा दे देवी, आज्ञा दे। जा बहिनी कालिका, मैं तोर संग सदा सदा हूँ, सदा सदा हूँ। काली वो कंकालिन। कलकलहिन दाई। अउ कलर कलर कर डारे हो माँ। ये काली वो कंकालिन कलकलहिन दाई, कलर कलर कर डारे हो माँ। काली वो कंकालिन कलकलहिन दाई, कलर कलर कर डारे हो माँ। काली वो कंकालिन कलकलहिन दाई, कलर कलर कर डारे हो माँ। ये! अउ रक्तबीज ला मारे बर। ये दाई वो! अउ तैं हा वो मैया। अउ काली अउ ये रूप बनाए हो माँ। ये! अउ दानव मन ला मारे बर। अउ तैं हा वो दाई, अउ रन भुइयां में आए हो माँ। ये काली वो कंकालिन कलकलहिन दाई, कलर कलर कर डारे हो माँ। काली वो कंकालिन कलकलहिन दाई, कलर कलर कर डारे हो माँ। या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। नमः तस्यै नमो नमः। दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। ॐ नमः शिवाय। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशकाय च दुष्कृताम्। धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। बोलिए काली मैया की जय हो, बोलिए दुर्गा मैया की जय हो। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, अउ दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव। ये कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, ये कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव, दुर्गा काली ला मैं हा कइसे मनावंव? बोले अम्बे मैया की जय हो। गणेश जी ला सुमरन करके शिव जी ला मनावंव हो राम। शिव जी ला मनावंव हो रामा, शिव जी ला मनावंव हो राम। गणेश जी ला सुमरन करके शिव जी ला मनावंव हो राम। शिव जी ला मनावंव हो रामा, शिव जी ला मनावंव हो राम। अउ नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हंव। ये कथा आरंभ करत हंव रामा, कथा आरंभ करत हंव राम। कथा आरंभ करत हंव रामा, कथा आरंभ करत हंव राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। नारायण ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री तुलसीदास जी के चरण कमल, बारंबार मनाऊं मैं। गुण गाऊं श्री राम के, हनुमत होहु सहाय। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। एक समय के बात हे संतो, ये रामायण के बात हे, अउ उही रामायण में सुकर लगा के त्रेता युग के बात हे, कही सियाराम। जय सियाराम। अउ उही त्रेता युग में महाघमंडी, महाअभिमानी लंकापति राजा रावण रथे सियाराम। जय सियाराम। आज उही लंकापति राजा रावण हे, अपन घमंड लेते सुघर अपन सभा में आवन लगे लगा सियाराम। जय सियाराम। मैं लंकेश, लंकापति रावण। मैं लंकेश, तीनों लोकों का, जगत का स्वामी। हाँ, मैं तीनों लोकों का स्वामी हूँ। हाँ, अइसे राजा रावण ह बोलत हे, कही सियाराम। जय सियाराम। ये तीनों लोक में मेरा ही नाम चलता है, मेरा ही यश होता है, मेरा ही गुणगान चलता है। यदि मेरा नाम कोई नहीं लेगा, उसकी मृत्यु निश्चित है। अइसे राजा रावण घमंड के साथ बोलत हे, कही सियाराम। जय सियाराम। राजा रावण कथे, परंतु एक ऐसा ऋषि है, पृथ्वी लोक पर यज्ञ करता है, हवन करता है, उसमें मेरा नाम नहीं लेता और मुझे मारने के लिए नाना प्रकार के अस्त्र शस्त्र उत्पत्ति कर रहा है। आज उसको मारने के लिए, उसको यज्ञ का विध्वंस करने के लिए मुझे तारका, मारीच और सुबाहु का बुलाना पड़ेगा। हे तारका, हे मारीच, हे सुबाहु, आओ। आई महाराज, पाँव परथंव गा, पाँव परथंव। खुशी रहा दरोगा, खुशी रहा। आई, ये महाराज ला का हो गे? आज बड़ बिफर गे हे, काकर मृत्यु बुलावत हे, तेमे महाराज आज बड़ गुस्सा में हे। अइसे ताड़का बोलत हे, कहि सियाराम। जय सियाराम। मारिस वो कथे महाराज, पाँव परथंव गा, खुशी रहो, खुशी रहो। ए ताड़का, मैं तुम्हें इसलिए बुलाया हूँ कि पृथ्वी लोक पर एक ऐसा ऋषि है, मेरा शत्रु। यज्ञ करता है, हवन करता है, उसमें मेरा नाम नहीं लेता और मुझे मारने के लिए नाना प्रकार के अस्त्र शस्त्र उत्पत्ति करता है। और तुम लोग वन में जाओ और उस विश्वामित्र का हवन को विध्वंस कर दो, नाश कर दो, तबाह कर दो, जाओ। ऐ महाराज, ये छोटे से काम बर महाराज, मोला जाए के आवश्यकता नहीं है महाराज। ये काम ला तो मोर बेटा मारीच अउ सुबाहु करही महाराज, मारीच अउ सुबाहु करही गा। ठीक है, ठीक है, कोई भी जाओ, लेकिन मेरा कार्य पूर्ण होना चाहिए। जाओ। चलो पुत्रो। हाँ माते, चलो, चलो। चलो पुत्रो। ये थी उही समय के बेरा में संतो विश्वामित्र गांडीव पुत्र विश्वामित्र, जे विश्व के मित्र हे, विश्व के शुभ चिंतक हे। आज उही गुरु विश्वामित्र भगवान के भजन करते हुए चले आवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ रामा रामा हो हरे हरे, अउ कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। राम गुण गाइले, मन बजाइले। राम गुण गाइले, मन बजाइले। हो गए हे पगला दीवाना। ओए, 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 प्रभु। तोर जय प्रभु, तोर जय हो। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। राम गुरु विश्वामित्र कथे, आज ये विश्व में हाहाकार मचे हे, जेती देखबे तेती त्राहिमाम होत हे। तो क्यों ना मैं आज महायज्ञ करथंव, ये विश्व के कल्याण के खातिर एक बहुत बड़ी यज्ञ करथंव। अइसे मन में विचार लगा के अपन शिष्य मन ला आवाज देवन लगे ना गा, सियाराम। जय सियाराम। कथे, ये शिष्य, शिष्य मन कथे, गुरुदेव, गुरुदेव, पाँव परथन गुरुदेव। खुशी रहो शिष्य। चलो, आज हमला ये विश्व के कल्याण के खातिर एक बहुत बड़ी यज्ञ करबो। हमर सिंध नामक आश्रम में जाबो अउ उहिंचे महायज्ञ करबो, कहि सियाराम। जय सियाराम। अइसे सुग्घर लगा के गुरु विश्वामित्र धीरे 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 शिष्य मन ला लेके आश्रम में पहुंचे हवे, कहि सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र अपन आसन में बैठे, शिष्य मन कथे, बैठो शिष्य बैठो, चलो हवन ला जलाओ, कहि सियाराम। जय सियाराम। हवन ला जलाते हुए गुरु विश्वामित्र हवन के मंत्र ला उच्चारण करथे, कहि सियाराम। जय सियाराम। श्री राम जय राम जय जय राम। शिष्यो बोलो, बोलो, बोलो। श्री राम जय राम जय जय राम। अउ श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। वही समय वही बेरा में राम, मारीच राव सुबाहु राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। उही समय के बेरा में संतो, ये ती मारीच सुबाहु रथे, उही जंगल, जंगल, जंगल गुरु विश्वामित्र के पता करे बर आवत हे, कहि सियाराम। जय सियाराम। मारीच कथे, भैया सुन तो भैया, आवाज ला सुन तो गा। ओम अग्निदेवाय नमः स्वाहा। ओम सूर्यदेवाय नमः स्वाहा। हाँ, ये आवाज तो ये बने आत हे भैया। हो न हो गुरु विश्वामित्र हा ये ती यज्ञ करत हे। आज ओला बिना मारे नहीं छोड़न भैया। हाँ, ओकर यज्ञ ला नाश कर देबो, तबाह कर देबो। तो ना रहेगी बांस और ना बजेगी बांसुरी। अइसे कहिके दोनों भाई गुस्सा के मारे ओ गुरु विश्वामित्र के आश्रम तीन चरण लगे नगा सियाराम। जय सियाराम। अउ पाप हा मिटाथे राम, अउ भजन करे ला जाथे राम। ओ तो प्रभु दीन दयालु हबे, बेड़ा पार लगाथे राम। पाप हा मिटाथे राम, भजन करे जाथे राम। प्रभु दीन दयालु हबे, बेड़ा पार लगाथे राम। पाप हा मिटाथे राम, भजन करे जाथे राम। प्रभु दीन दयालु हबे, बेड़ा पार लगाथे राम। जाथे राम, भजन करे जाथे राम। प्रभु दीन दयालु हबे, बेड़ा पार लगाथे राम। राम हो। अरे भैया, वो दे भैया, वो दे। हाँ, वो यज्ञ करत हे। चल, एकर यज्ञ के विध्वंस कर भैया। मैं का शिष्य मन ला मारत हों भैया, मारत हों। अरे ये, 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 ये। बचाओ, बचाओ, गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। शिष्यो, शिष्यो। कथे प्रभु, आज मैं विश्व के कल्याण के खातिर यज्ञ रचे रहेंव प्रभु। ये पापी चंडाल मन कहाँ ले आके विध्वंस कर दिस प्रभु, विध्वंस कर दिस, मैं का करों? अइसे गुरु विश्वामित्र दाई हो मन में विचार लगाथे, कहे सियाराम। जय सियाराम। मन में विचार लगाथे, कथे भगवान हरि हरि विष्णु हा राम के अवतार लेके पृथ्वी लोक में अवधपुर में राजा दशरथ के अंगना में आए हवे, कहे सियाराम। जय सियाराम। यदि उही राम ला मैं मांग के ला लेतेंव, त आज मोर यज्ञ पूर्ण हो जाही, कहे सियाराम। जय सियाराम। अब ये संसार के, ये जगत के, ये विश्व के कल्याण हो जाही, कहे सियाराम। जय सियाराम। अइसे गुरु विश्वामित्र ह दाई हो मन में विचार लगा के भगवान राम ला मांगे बर अवधपुर चलत हे, कहे सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र कथे, प्रभु, मैं तोला लेगे बर आत हंव प्रभु, मैं तोला लेगे बर आत हंव। अइसे गुरु विश्वामित्र अवधपुर चलन लगे नगा सियाराम। जय सियाराम। रामा मोरे बिगड़ी बनाई देबे राम। प्रभु तोरे चरण में आवत हाबो राम। प्रभु, मैं तोर चरण में आवत हंव प्रभु, मैं तोर चरण में आवत हंव। जय हो। अइसे गुरु विश्वामित्र धीरे धीरे ये रामा मोरे बिगड़ी बनाई देबे राम, प्रभु तोरे चरण में आवत हाबो राम। रामा मोरे आवत प्रभु। प्रभु तोरे चरण में आवत हाबो राम। राम रामा मोरे बिगड़ी बनाई देबे राम, प्रभु तोरे चरण में आवत हाबो राम। रामा मोरे ये बनाई देबे राम, ये बनाई देबे राम, रामा मोर बिगड़ी बनाई देबे राम। ये बनाई देबे राम, ये बनाई देबे राम। ये दे, अवधपुर के मंत्री नगर, चल, चल, चल। ये बनाई देबे राम, ये बनाई देबे राम, रामा मोर बिगड़ी बनाई देबे राम। हे राम, एती अवधपुर के मंत्री मन कथे, वाह भैया, वाह भैया। जय सिया राम भैया, जय सिया राम। बड़ दिन के बाद मिलेस रे बुधारू। आई बड़ दिन के बाद मिले रे समारू। सब बने बने, सब बने बने भैया। हमर महाराजा, राजा दशरथ के, हाँ, राज में सब बने बने हे। त ते कहाँ जात हस भैया? मोला कहे जी, हव गा। आज राजा जी के दरबार लगने वाला हे भैया। आज नगर ला सजाना हे, राजमहल ला सजाना हे, अउ नगर के जम्मो नर नारी मन ला बताना हे, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे सुग्घर लगा के मंत्री मन हा सुग्घर सजावट करत हे, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे मंत्री मन हा सजाथे राज दरबार राजमहल ला। अउ कथे, भैया ये दे होगे, अब एक काम बच गे भैया, चल। अइसे कहिके धीरे धीरे मंत्री मन कथे, भैया एक काम कर, ए दे गली में ते जाबे, ए दे गली में मैं जाहूँ, कहे सिया राम। जय सिया राम। हाँ भैया, चल, चल, चल। सुनो, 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 ये नगरवासी मन सुनो, महाराज राजाधिराज अयोध्या नरेश, अयोध्या सम्राट राजा दशरथ जी के राज दरबार लगने वाला हे हो। जे मन ला कुछ लेना होही, जे मन ला कुछ देना होही, जे मन ला मुलाकात करना होही, आके मुलाकात करत जाहू हो। ए अवधपुर में रामा। का के भैया, का कहेगा? ये अवधपुर में रामा। राजा के दरबार लगन लागे राम। ए अवधपुर में राम, ए अवधपुर में राम, राजा के दरबार लगन लागे राम। ए अवधपुर में राम, ए अवधपुर में राम, राजा के दरबार लगन लागे राम। राजा के दरबार लगन लागे सिया राम, राजा के दरबार लगन लागे सिया राम। राजा के दरबार लगन लागे सिया राम, राजा के दरबार लगन लागे सिया राम। राजा के दरबार लगन लागे सिया राम, राजा के दरबार लगन लागे सिया राम। राजा के दरबार लगन लागे सिया राम, राजा के दरबार लगन लागे सिया राम। ये लगन लागे राम, ये लगन लागे राम, राजा के दरबार लगन लागे राम। ये लगन लागे राम, ये लगन लागे राम, राजा के दरबार लगन लागे राम। ये लगन लागे राम, ये लगन लागे राम, राजा के दरबार लगन लागे राम। ये लगन लागे राम, ये लगन लागे राम, राजा के दरबार लगन लागे राम। ये तो उही समय के बेरा में मंत्री मन कथे, "चल भैया, राजा जी आतेच होही, आतेच होही।" अइसे कहिके बोलन लगे ना गा सिया राम। जय सिया राम। ये ती सुग्घर लगा के राजा अयोध्या नरेश राजा दशरथ जो हे अपन गुरु के संग में सुग्घर से धीरे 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 राज दरबार में आवन लगे ना गा सिया राम। जय सिया राम। अइसे सुग्घर लगा के मंत्री मन कथे, "राजा की जय हो, राजा की जय हो, राजा की जय हो।" राजा कथे, "हे मंत्रियों, सब बात तो बने बने हे गा, लेकिन हमर नगर के दुवारी में कोन हे आवत हे, कोन हे जावत हे, वो खबर ला मोर तक कोन पहुंचाही?" कहे सिया राम। जय सिया राम। तुमन एती खुशी के मारे नाचत हो, गावत हो, अउ ओती कोन आथे तेला मोला कोन बताही? कहे सिया राम। जय सिया राम। मंत्री मन कथे, "महाराज, हमन अभी जावत हन, यदि कोनो भी आही आपसे मिले बर, हम ओकर समाचार ला आप तक अवश्य पहुंचाबो," कहे सिया राम। जय सिया राम। अइसे मंत्री मन हा राजा के बात ला मान के पहरा देवत हे, कहे सिया राम। जय सिया राम। ये ती उही समय के बेरा में गुरु विश्वामित्र जी धीरे धीरे रेंगत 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 उही नगर के ओकर दुवारी में पहुंच जथे। कथे, "ये मंत्रियों।" मंत्री मन कथे, "कोन आगे? देख, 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 ये हो। ये तो कोनो साधु संत, पाँव परत हन महाराज, पाँव परत हन।" खुशी रहो मंत्री हो, उठो, जाओ, तुम्हर राजा ला बता देव। इतनाच बात ला सुनते मंत्री मन कथे, "चल, चल, चल, राजा ला बताबो, चल, चल, राजा की जय हो, जय हो, प्रणाम महाराज।" का बात हे मंत्री हो, तुम इतेक दौड़त भागत हो, का बात हे? महाराज, बड़ा खुशी के बात हे गा, हमर नगर के दुवारी में कोई ऋषिवर आए हवे। इतना बात ला सुनते, ऋषिवर, ये तो बड़ा आनंद की बात हे। अब अपन नाम ला विश्वामित्र किहिसे, कहे सिया राम। जय सिया राम। हाँ? विश्वामित्र जी आए हमर नगर मा। हाँ? हमर अंगना मा। ये तो बड़ा खुशी के बात हे, बड़ा आनंद के बात हे। वशिष्ठ जी कथे, राजन, ये तो बड़ा सौभाग्य के बात हे राजन। चलो, स्वागत करके ले आबो। अइसे कहिके चलन लगे, कहे सिया राम। जय सिया राम। अवधपुरी के राजमहल मा अवधपुरी के राजमहल मा आगे गुरुदेव, अजी आगे विश्वामित्र, चले जाबो गा रामा, स्वागत करके लाबो कहे राम, चले जाबो गा रामा, स्वागत करके लाबो कहे राम। अवधपुरी के राजमहल मा। ओरे, ओरे। राजमहल मा आगे गुरुदेव, अजी आगे विश्वामित्र, चलो जाबो गा रामा, स्वागत करके आबो कहे राम। यदि राजा रथे, सुघर प्रणाम करथे। स्वागत करके आबो कहे राम। चलो जाबो गा रामा, प्रणाम ऋषिवर, प्रणाम। खुश रहो, कल्याण हो राजा। स्वागत करके आबो कहे राम। यदि सुघर भेंट पल्लगी करथे वशिष्ठ जी। आइए ऋषिवर, आइए, अवधपुर में आपके स्वागत हे। अइसे स्वागत करके आसन देथे, कहे सिया राम। जय सिया राम। आसन विराजे ऋषिवर। राजा कथे, हे ऋषिवर, आप मन बड़ दिन के बाद हमर अवधपुर में आहो। अरे, आप मन आए के तकलीफ काबर करे हो? संदेशा भेजतेव, मैं आपके आश्रम में आ जातेंव, कहे सिया राम। जय सिया राम। विश्वामित्र जी कथे, राजन, सुनत हस, ये मोर काम हे राजन, त मैं आहूं गा, तोर काम होतिस त तैं मोर आश्रम में आतेस, कहे सिया राम। जय सिया राम। राजा कथे, अइसे का काम आगे, तेमे आप मन ला स्वयं आना पड़ी? हाँ, बताइए, बताइए, कहे सिया राम। जय सिया राम। विश्वामित्र जी कथे, राजन, मैं बताहूं बर, बताए बर बताहूं, लेकिन तैं मोला वचन दे कि मैं जो भी चीज मांगहूं, ओला आप ला दे ला पड़ही, कहे सिया राम। जय सिया राम। राजा कथे, मोला वचन? ठीक हे, मैं आप ला वचन देत हंव, आप मन जो भी मांगहू ना, मैं ओला हंसी खुशी आप ला अवश्य दूं, कहे सिया राम। जय सिया राम। विश्वामित्र कथे, सुनत हस राजन, मैं ये विश्व के कल्याण के खातिर राजन एक बहुत बड़ी यज्ञ रचे रहेंव। आज उही यज्ञ ला मारी जो सुबाहु नाम के दानव मन ह विध्वंस कर दिस, कहे सिया राम। जय सिया राम। अरे, ओकरे मन ले परेशान होके कारण मैं आपके पुत्र राम ला लेगे बर आए हवों, कहे सिया राम। जय सिया राम। राम के नाम ला सुनते राजा कथे, नहीं ऋषिवर। नहीं ऋषिवर, नहीं, नहीं, नहीं। ये आप मन कइसे बात करथव ऋषिवर, आप मन कइसे बात करथव गा? राम तो अभी छोटे से बालक हे, बालक। राम तो मोर आँखी के तारा हे, मोर प्राण के आधार हे, मोर बुढ़ापा के सहारा हे। अउ तुमन कथव राम ला मोला दे दे, मैं राम ला आप ला नहीं दे सकंव ऋषिवर। अउ अइसन बात आपके मुख मा शोभा नहीं आय ऋषिवर, आपके मुख मा शोभा नहीं आय। हे ऋषिवर, ओकर बदला मैं आप ला सोना चांदी हीरा मोती घोड़ा हाथी दे दूं, नहीं तो मैं जाहूं मोर सेना ला धर के ओ दानव मन ला मारे बर, कहे सिया राम। जय सिया राम। विश्वामित्र कथे, राजन, तैं वचन देस ना, तो वचन के पालन कर। अब ये घोड़ा हाथी सोना चांदी मोर काय काम के, मोला ये माया मोह में नहीं फंसना हे। ठीक हे, तैं नहीं दे कहत हस ना, तो मैं तोर अंगना में एक पल नहीं रुकों। अइसे कहिके गुरु विश्वामित्र रेंगे ला धरथे, राजा ओकर चरण ला धरथे, नहीं ऋषिवर, नहीं ऋषिवर, मोला पाप के भागीदारी काबर बनात हव? अरे जोन मोर अंगना में आथे, मैं ओला खाली हाथ नहीं भेजंव। आप मन हा तो मोर राम ला मांगत हव, राम ला। अब आप मन तो जानत हव, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न ला मैं चाहत हंव, पल मा पाए हवंव। अउ तुमन कथव राम ला मोला दे दे, मैं कइसे देंव? वशिष्ठ जी कथे, राजन, उठो राजन, उठो। हे राजन, गुरु विश्वामित्र जी राम ला मांगे बर आवे ना, तो मोर तो कहना हे कि राम के संग में छोटे भाई लक्ष्मण ला भी दे दे। कहि सियाराम। जय सियाराम। राम अउ लक्ष्मण कोनो साधारण बालक नो हे। हाँ, ये मन तो शक्ति भक्ति ले परिपूर्ण हे। हाँ, इकर मन के जन्म तो ये सृष्टि के कल्याण के खातिर होए, हमर जइसे ऋषि मुनि मन के रक्षा के खातिर होए। कहि सियाराम। जय सियाराम। जब वशिष्ठ जी बार बार समझाथे ना, तब राजा कथे, ठीक हे गुरुदेव, आप मन कहत हो ना, तो मैं राम अउ लक्ष्मण ला दे बर तैयार हंव। आप मन आसन में बिराजो, मैं बुलवा के ले आथंव। कहि सियाराम। जय सियाराम। राजा कथे, मंत्रियों, हाँ महाराज, जाओ, राम लक्ष्मण ला, दोनों राजकुमार ला बला के ले आओ। कहि सियाराम। जय सियाराम। मंत्री मन रथे दाई हो, राजा के बात ला मान के राजकुमार राम लक्ष्मण ला बुलाए बर चलन लगे न गा सियाराम। जय सियाराम। का लेके आए रामा रामा। कामा भुलाए रामा रामा। हरि भजन ला नहीं ओ गाए। अरे काया मा सिया राम गा ले। अरे काया मा सिया राम गा ले। का लेके आए रामा रामा, कामा भुलाए रामा रामा। हरि भजन ला तैं नहीं ओ गाए। तोरे हीरा कस काया मा सिया राम गा ले। तोरे हीरा कस काया मा सिया राम गा ले। तोरे हीरा कस काया मा सिया राम गा ले। तोरे हीरा कस काया मा सिया राम गा ले। तोरे हीरा कस काया मा सिया राम गा ले। मंत्री मन कथे, महाराज, ये दे राजकुमार मन आगे। कहि सियाराम। जय। कथे, पिताजी प्रणाम, पिताजी प्रणाम। खुश रहो राजकुमारो, खुश रहो। कहि सियाराम। जय सियाराम। ये दे अपन गुरु वशिष्ठ जी कथे, प्रणाम गुरुदेव, कल्याण हो, कल्याण हो। कहि सियाराम। जय सियाराम। विश्वामित्र कथे, प्रणाम ऋषिवर, प्रणाम। खुश रहो राम, खुश रहो लक्ष्मण। कहि सियाराम। जय सियाराम। राम लक्ष्मण कथे, पिताजी, ये पिताजी, हमन ला बलाहव पिताजी। हाँ राम, हाँ लक्ष्मण, बेटा, ये गुरु विश्वामित्र तुमन ला लेगे बर आहे बेटा। हाँ, जाओ, एकर जोन भी कार्य हे ना, ओला तुमन हा सिद्ध करके आओ। कहि सियाराम। जय सियाराम। भगवान राम कथे, पिताजी, यह धन्य हमर भाग, आज हमन छोटे छोटे बालक भी होके अइसन गुरु मन के काम आथन पिताजी, धन्य हमर भाग। कहि सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र जी ल कथे, दे विश्वामित्र जी, राम लक्ष्मण ला आप ला मैं सौंपत हंव। अइसे कहि के सुग्घर लगा के दोनों हाथ में राम लक्ष्मण ला सौंपथे। अउ गुरु विश्वामित्र कथे, राजन, चल, हमू मन ला बड़ धुरिहा जाना हे, अब आज्ञा दे। अइसे कहि के आज्ञा मांग के सुग्घर राज दरबार ले धीरे धीरे चलन लगे न गा सियाराम। जय सियाराम। अइसे सुग्घर लगा के धीरे धीरे रेंगत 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 उही घनघोर में पहुंचे हवे दाई हो, जिहां ताड़का राक्षसीन के बसेरा हे। कहि सियाराम। जय सियाराम। भगवान राम कथे, ऋषिवर, थोकिन ठहरो। हे ऋषिवर, ओ बड़े जक पांव के चिन्हा दिखत हे वो दे। एतेक बड़े पांव के चिन्हा काकर हे? अब ये जंगल में एतेक बड़े कोन से जानवर के, काकर हे पांव हा? मोला बता देते। कहि सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र कथे, राम, ये कोई जानवर के नो हे, ये तो पैर के चिन्हा वो ताड़का राक्षसीन के हरे। काबर? ओकर बसेरा इही जगह ले चालू हो जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। जेन मनुष्य ये बले जाथे, ओला वो कच्चा खा जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। ये इतना बात ला सुन जाथे तो कोन? तारका राक्षसीन, कहे सियाराम। जय सियाराम। अपन गुफा ले निकल के जंगल, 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 जंगल आवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। आई, आई, आई। आई, ये तो मोर परम शत्रु गुरु विश्वामित्र हे वो। आई टार, आई टार, वो बड़ दिन के बाद में मिले हे। आज तो मैं एला बिना मारे नहीं छोड़ंव। तारका के नजर पड़ जाथे सियाराम, राम लक्ष्मण ऊपर, कहे सियाराम। जय सियाराम। आई, आई, एकर पाछू म कोन हे यार? आई, ये मन तो कोनो राजकुमार असन लगत हे। आई, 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 अतना खूबसूरत हे वो। इकर मन के कोमल कोमल गाल, नरम नरम गोड़ हाथ। पर ये मन कोन हे? ये गुरु विश्वामित्र मन ला कहाँ ले लाथे? पूछ लेथों, कहे सियाराम। जय सियाराम। काबर ये गुरु विश्वामित्र ला मार के खाहूं, खाहूं, ओकर संग उहू मन ला मार के खा जाहूं, कहे सियाराम। जय सियाराम। तारका कथे, ये विश्वामित्र, ये तोर पाछू हमें नान नान बालक, ते मन कोन हे? कहाँ ले लाथस? का इकर मन के नाम हे, कहे सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र कथे, ये तारका, ये मन कोन हे कथस ना? त सुन, ये मन अवधपुर के राजा दशरथ के पुत्र, ये राम हे, ओदे लक्ष्मण हे, कहे सियाराम। जय सियाराम। आज तुंहरे मन के अत्याचार के कारण मैं हा अवधपुर ले राजा दशरथ कर ले मंग के लात हों, कहे सियाराम। जय सियाराम। तैं हमन ला मत ललकार तारका, तैं तोर जान के चिंता फिकर कर, इहां ले चले जा, नहीं तो मारे जाबे, कहे सियाराम। जय सियाराम। इतना बात ला सुनथे तारका कथे, ये विश्वामित्र, नानचुन मुंह बड़े बड़े बात करथस। आज मैं तुम्हला बिना मारे नहीं छोड़ंव, अउ तोला नहीं छोड़ंव ऋषिवर, हाँ नहीं छोड़ंव, अउ तोला नहीं छोड़ंव राम, अउ बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। नहीं छोड़ंव गुरुदेव, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव, तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव। राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला ये दे, तोला नहीं छोड़ंव राम, तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव राम। तोला नहीं छोड़ंव राम, तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव, तोला नहीं छोड़ंव राम, तोला नहीं छोड़ंव राम, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव। हे राम, गुरु विश्वामित्र कथे राम, हे राम, ये तारका ला मार दे, ये बहरूपिन तारका हे, ये मायावी तारका हे, ये छलिया तारका हे, ये ला मार दे, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान राम कथे, हे ऋषिवर, ये तारका एक नारी हे, एक स्त्री जाति हे, अउ हमन नारी मन ऊपर धनुष बाण नहीं चलावन, कहे सियाराम। जय हमला क्षमा करो ऋषिवर, हमला क्षमा करो, कहे सियाराम। जय सियाराम। तारका कथे, अइसन में नहीं बने। हाँ, अब तो मैं माया चलाहूं, माया, तभे ये मन ला मार पाहूं। अइसे कहिके राक्षसीन तारका रथे, अपन माया जाल चलावन लगे लगा सियाराम। जय सियाराम। ले दे तारका के माया। विश्वामित्र कथे, देखे राम, देखे, देखे, देखे। मैं तोला कहेंव ना, ये ताड़का मायावी ताड़का हे। देख, अपन रूप ला कैसे बड़ा भयानक बना लिस, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम कथे, मोला आशीर्वाद दे, मैं आज ये ताड़का ला मार के आहूं। अइसे कहिके बोलन लगे ना गा सिया राम। जय सिया राम। विश्वामित्र कथे, राम, ये ताड़का नारी एक श्रापित नारी हे राम। हाँ, आज तोरे रद्दा ला देखत देखत कतका बरस होगे राम। एला तार के आबे राम, एला एकर बेड़ा पार लगा देबे, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम कथे, ये ताड़का, तोर पाप के घड़ा भर चुके हे। अब तो तोर मरना निश्चित हे, कहे सिया राम। अच्छा। ओ, छोटे से बालक, तैं ह मोला मारबे? हाँ। तैं ह? हाँ। ये देखत हस ना? हाँ। ये बड़ी बड़ी हाथ। ओ। ये बड़ी बड़ी पंजा। अच्छा। ये बड़ी बड़ी उंगली। ओ। ये बड़े बड़े नाक। अच्छा। ये बड़े बड़े भुजा। ओ। ये बड़ी बड़ी पैर। ओ। अउ ये विशाल शरीर। अच्छा। अउ तैं ह मोला मारहूं कथस। हाँ, हाँ, हाँ। असंभव बेटा, असंभव। ओ। जा बेटा, तोर माँ के आंचल में छुप जा, अपन जान बचा, अपन प्राण बचा, नहीं तो मैं तोला अपन आहार बना लूं बेटा, आहार बना लूं। गुरु विश्वामित्र कथे, राम, एकर से बात मत कर राम, एला मार दे, मार दे, मार दे, कहे सिया राम। जय सिया राम। भगवान राम लथे तीर ल निकाल के धनुष में कथे, ए ताड़का, युद्ध के लिए तैयार हो जा। तैयार हो जा बालक। ताड़का कथे, अब तो मैं तोला बिना मारे नहीं छोड़ों रे बालक, अब तोला बिना मारे नहीं छोड़ों। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, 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 राम, रामा हो, रामा हो, राम। भगवान राम लथे, सुमरन ला करथे, तीर ला छोड़ देथे, तीर ला छोड़ देथे, राम, राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम। तैं तो अंतर्यामी अस, व्यापी अस राम। तैं तो सब ल जानत हस। तभो ले मोर एक ठो छोटी सी परिचय सुन ले राम, मोर छोटी सी परिचय सुन ले राम। हे राम, मैं अक्षरा सुकेतु के पुत्री ताड़का अंव, मोर पति दानव राज सुंद अउ मोर पुत्र मारीच, मोर पुत्र मारीच। बचपन में उद्दंडता करत रहिसे, उद्दंडता करत करत अगस्त मुनि के आश्रम में चल दे। ओही उद्दंडता ला देख के अगस्त मुनि मोर पुत्र मारीच ला राक्षस होय के सराप दे दिस। ओही दशा ला देख के मोर पति सुंद दानव अगस्त मुनि के आश्रम में जाके आक्रमण कर दिस। ओ आक्रमण ला देख के अगस्त मुनि वो सुंद दानव ला जलाय के राख कर दिस, भस्म कर दिस। ओ दशा ला देख के ताड़का, मैं स्वयं अगस्त मुनि के आश्रम में गेंव अउ सबो ऋषि मुनि मन ला खा परेंव, निगल परेंव। ओही दुर्दशा ला देख के अगस्त मुनि मोला राक्षसी होय के सराप दे दिस। ओही दिन ले भयानक शरीर ला लेके ये दंडक वन में तोर राह देखत रहों राम, तोरे राह देखत रहों। हे राम, आज तैं मोला मार के मोला मुक्ति दिला देस प्रभु। हे राम, तोर चरण में मोला स्थान दे दे प्रभु, तोर चरण में मोला स्थान दे दे, स्थान दे दे प्रभु। हे राम, हे राम, हे राम, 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 राम। गुरु विश्वामित्र कथे, राम, तोर जय हो राम, तोर जय हो। आज ये ताड़का के मार के उद्धार करो प्रभु। तभे तो संसार वाले मन कथे प्रभु, का मारने वाला भगवान अउ बचाने वाला भगवान, कहे सिया राम। जय सिया राम। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। वाला है भगवान। भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बालन बांका होता उसका, ओ हो, बालन बांका होता उसका, पूजा करे संसार। मारी रे। जय हो। मारी रे। जय हो। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बोलो वाला है भगवान, बोलो राम, बोलो राम। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ये ती गुरु विश्वामित्र संतो धीरे धीरे राम लक्ष्मण ला अपन आश्रम में पहुंचा दिस। कहे सियाराम। जय सिया। सुखा लगा के गुरु विश्वामित्र कथे, राम लक्ष्मण, ये दे, ये मोर आश्रम हे, ये जगह में यज्ञ रचे हों। कहे सियाराम। जय सियाराम। भगवान राम कथे, हे ऋषिवर, अब आप मन अपन यज्ञ के तैयारी करो। कोन बैरी दुश्मन मन आही, दोनों भाई देख लेबो। कहे सियाराम। जय सियाराम। अइसे गुरु विश्वामित्र अपन आसन में बइठथे अउ सुघर हवन ल जलावत हे। कहे सियाराम। जय सियाराम। ये ती राम कथे, भाई लक्ष्मण, हाँ भैया, भैया सुनत हस, ते उही डहर देखबे भाई, मैं ये डहर ला देखत हूँ। आज कोनो बैरी दुश्मन आही, इहाँ ले बच के नहीं जाना चाहिए। कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण कथे, भैया, ते जइसे बोलत हस ना भैया, वइसने होही। आ तो जाही भाई, लेकिन इहाँ ले बच के नहीं जा सके। कहे सियाराम। जय सियाराम। अइसे सुघर लगा के दोनों हाथ में तीर ला निकाल के धनुष में चढ़ा के गुरु विश्वामित्र के यज्ञ के रक्षा करत हे। कहे सियाराम। जय सियाराम। ये ती गुरु विश्वामित्र उही हवन के मंत्र ला बोलन लगे कि सियाराम। जय सियाराम। जय। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। स्वाहा। इदं गायत्री इदं नमः। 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 ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। स्वाहा। इदं गायत्री इदं नमः। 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 उही समय के बेरा में माई समझ लो भैया। इदं गायत्री इदं नमः। ये भैया, हाँ भाई। वो तो ये मन छोटे रूप में गे रहे ना। हाँ भैया। हाँ, ओला नहीं मार सके। हाँ। लेकिन अब की बार हमन माया शरीर ला धर के जाबो भैया। हाँ। ओकर विध्वंस अवश्य विध्वंस कर देबो। कहे सियाराम। जय सियाराम। अइसे सुघर लगा के दोनों भाई रथे। जंगल जंगल गुरु विश्वामित्र के आश्रम तीर चलन लगे नगा सियाराम। जय सियाराम। ओ रामा भजो सिया राम हो रामा। ओ रामा भजो सिया राम हो राम। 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 माई कथे, भैया सुन, भैया सुन, आवाज ला सुन भैया। हाँ, ये आवाज ये बल आथे भैया। मारीच कथे, भाई, मैं पहिली जात हूँ, यदि मोर से नहीं मार पाही ना, तो तैं मार देबे। अइसे कहिके सुग्घर लगा के मारीच रथे, सनफिन, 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 सनफिन। यदि छोटे भाई असन बांध ताने करत हे, वो जग मारी आया, सट खाए जथे कही सियाराम। जय सियाराम। मारीच कथे छोटे से बालक, मोर बदन बांध ताने हस। इहाँ ले चले जा रे बालक, नहीं ते गुरु मारे से पहिली मैं तोर प्राण ला ले लूँ कही सियाराम। जय सियाराम। भगवान राम कथे, ये अभिमानी मारीच, यदि तोर बल के देख घमंड हे ना, ते नान-नान लइका मन से युद्ध करके देख, अउ हम सब गुरु के रक्षा के खातिर आहन, हमर प्राण जाए, पर तुंहर मन से युद्ध करे बर नहीं छोड़न कही सियाराम। जय सियाराम। मारीच कथे, वाह रे वाह, छोटे से बालक अउ बड़े-बड़े बात करथस, मैदान में आ, ओला बतावत हँव कही सियाराम। जय सियाराम। भैया, तैं एती सरक गा, मैं पहिली ए बालक ला मारहूँ। हाँ भैया, हाँ। भगवान राम कथे, ए मारीच, हाँ। मैं तो तोला मारे बर नहीं मारँव। अच्छा। लेकिन, हाँ। ये देखत हस भोथवा बाण में, वाह। भोथवा तीर में। अच्छा। हाँ, ये मैं तोला 100 जोजन दूर, ये समुद्र के पार, अच्छा। अवश्य पहुंचाहूं कही सियाराम। जय सियाराम। इतना बात ला सुनते मारीच के दिमाग खराब हो जाथे। अरे, छोटे से बालक मोला उड़ाहूं कथस? हाँ? आ जा मैदान में। हाँ? हाँ। मोरे वही का समय में हो रामा। मोरे रामे गा भगवान रामा। मोरे युद्ध गा खेले बर रामा। मोरे तैयार गा होवय रामा। मोरे युद्ध गा होवय रामा हो। मोरे युद्ध गा होवय रामा। सिया रामा भजो सिया रामा हो। सिया रामा भजो सिया रामा। सिया रामा भजो सिया रामा हो। सिया रामा भजो सिया रामा। भगवान राम के सुमरन ल करथे। सुमरन ल करके तीर ल छोड़ देथे। तीर लग के बराबर तुम आ जाथे, उड़ावत, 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 उड़ावत। ओ समुद्र के पार पहुंच जाथे। कथे, भैया, ये भैया, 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 तैं मोला छोड़ के चल दे भाई। कोन ला भाई कहूं भैया, पर मैं तोर बदला अवश्य लूं भैया, मैं तोर बदला अवश्य लूंगा। कथे, ये बाला, तैं मोर बड़े जक भाई ला उड़ाएस, आज तोर मृत्यु निकट हे कही सियाराम। जय सियाराम। भगवान राम कथे, ये सुबाहु, मैं तो तोला अग्नि बाण से मारहूं, तोला जलाहूं कही सियाराम। जय सियाराम। सुबाहु कथे, वो अग्नि बाण से मुझे जलाएगा। ओ, युद्ध के लिए तैयार हो जा। भगवान राम रथे, तीर लगा के धनुष में सुघर लगा के युद्ध करे लगे सियाराम। जय सियाराम। और राम सिया राम सिया राम सिया सिया राम। और राम सिया राम सिया राम सिया सिया राम। सिया राम सिया राम सिया सिया राम। सिया राम सिया राम सिया राम सिया राम सिया सिया राम। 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 राम सिया राम। भगवान राम ल सुमरन ल करथे, अग्नि बाण ल छोड़ देथे। अग्नि बाण ल के बाबा कथे, भैया, ये भैया। जर भुंजा जथे गा। ये ती गुरु विश्वामित्र अपन आखिरी आहुति, आखिरी मंत्र ल बोलन लगे गा सियाराम। जय सियाराम। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। ॐ अग्निदेवाय नमः स्वाहा। ॐ सूर्यदेवाय नमः स्वाहा। ॐ चन्द्रदेवाय नमः स्वाहा। ॐ स्वाहा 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 स्वाहा। ॐ शान्तिः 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 शान्तिः। आँखी ल खोलथे, आसन ल उठथे, कथे राम लक्ष्मण, तुंहर जय होवय। आज ये विश्व के कल्याण होगे प्रभु। हाँ, आज मोर यज्ञ के पूर्ण करेव, आज ये विश्व के कल्याण होगे प्रभु। तोर जय हो, तोर जय हो। तभे तो ये संसार वाले मन ह तोर नाम ला जपत रहिथे प्रभु, अउ कहिथे घलो, सुबह हो या शाम प्रभु, सुबह हो या शाम, लेते रहेंगे राम जी का नाम, लेते रहेंगे राम जी का नाम, लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। मर के गम नहीं, अगले जन्म नहीं राम। मर के गम नहीं, अगले जन्म नहीं राम। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। बोलो राम, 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 जय राम। तेरा नाम हो रामा, मरते दम तक। लेते रहेंगे तेरा नाम हो रामा, मरते दम तक। बोले राजा रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। गोस्वामी तुलसीदास की जय हो। वीर बजरंग बली की जय हो। बोलिए शंकर भगवान की जय हो। एक राम के शीतला मैया की जय हो।